थिला 14 पूर्व फुटियो कि नहीं फेब्रुआरी 14 रु किंतु पूर्व फुटी जाइए मोर विश्वास नथिला फुटियो बोली पागिल न विश्वास नथिला फुटियो बोली क्वाम वीडियो टे लाइक कर दबो तेणु एपटे आमर रोई माछ भजा आरंभ हो गला स्वामी भाजबार लगिले पूरा पियरी सोरिष तेल रे भजा चलती माछ जय जगन्नाथ सांग मैंने शुभ सकाल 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 समय बर्तमान 7:15 पाखापाखि है अति सुंदर सुनेली सुनेली खरा आसीगला पाग पूरा क्लियर बढ़िया लगुच खरा सकाल सकाल आउ अल्प दिन गने यही खरा आसीगले पूरा जमीती डर लगे कहीं गरम पड़ जा खरा को देखला माने डर लगे एवं अल्प अल्प ठंडा रोचे बोली खरा भल लगुच एपटे काली आमर गोटे गाड़ी भी धुआ हो जाइए पप आसीला गाड़ी धोई देइछि पूरा नीट एंड क्लीन करी आउ गाड़ी भी सेपटे थुआ धुआ हाँपाई पप भी आज भी आसो आसिले धुआ धुई कर आमको तो समय मिलूनी कहीं बिल कम आम जेहेतु व्यस्त रोचु सेपटे सार पका बिल कम सबु कम भितर आमको गाड़ी प्रति ध्यान देवा समय मिलूनी पप तार जहाँ करुच्ची ता काम तार करी भी चली आम एपटे कम व्यस्त पूरा धुआ है क्लीन हो जाइए पूरा परिष्कार खाली रिम गुड़ा रहा टे छड़े पड़ो धुआ सरले रिम सफा हम एपटे पागिली चा नहीं आसीगला एपटे स्पेशल चा आसीगला टे चा पिया हम सांग मैंने एपटे आमर गोलाप गचर फूल फुटी जाइए पाखक जा देखा अति सुंदर लगुव जा टे फूल पाखक चलतु एवं छात उपरक आसीगलु आंब बौल पूरा गछ फुल हो गला आउ अल्प दिन आंब एपटे भी से गचरे भी एपटे भी पूरा आंब बौल फुल पूरा छात उपर भर्ती पगली में पानी नहीं जाइए क्या कहीं पानी देनी सारा देनी सब तो देउछु मु आनी तुम तो टिके गछ लगे ता जत्न ही टिके नौना तो पाई फुटी फूल तो मांकड़ खाई पूरा पोछि देथिला देखो जी संग माने केडे सुंदर फूल देखंतु एटा अति सुंदर लगुच एटा के बड़टा मु नेम देइछि ना ठाकुर मु दे दो नेकी ठाकुर देबे आ फास्ट मो गछर मो सफलतार फूल फुटिछि अति सुंदर सुंदर फूल फुटी तीनोटी आउरी भी गोटे एपटे आउरी भी कढ़ बहुत धरी फुटी चलो यही तीनोटी फास्ट होटा हूँ एटा की कलर फूल चंदन कलर एटा जो आमर ऑरेंज कलर एटा ऑरेंज कलर एटा मध्य पिंक कलर आउरी भी मध्य किछि समय मिलने आनी गछ लगेबा एठी ए गछ लगेला बेले मांकड़ सबू खाई देइथिले भगवान दयारू ये गछ यही भाया पूरा डाल करदे सब दुईटा को किंतु एबे ये गछटी एमती चलती अति दुर्बल हो जाता एटा टिके भल थिला बोली जल्दी फुटिला आमर भी डाउट थिला 14 पूर्व फुटियो कि नहीं फेब्रुआरी 14 रु किंतु पूर्व फुटी जाइए मोर विश्वास नथिला फुटियो बोली पागिल न विश्वास नथिला फुटियो बोली चलतु टिके आम पाड़ आड़ू जा बुली आसिया सांग मैंने गछ बाड़ी लगेबार मुख्य उद्देश्य गछ फल हो कि न हो से फरक पड़ेनी किंतु नेलिया देखाला माने गछ सेटा ही सकाल सकाल सुंदर लगे मुख्य उद्देश्य बाड़ी रे सब बेले परिश्रम करिया फल तो निश्चिंत हम ना अल्प हो पारे बेसी भी हो पारे किंतु आमे गछ लगेबा आउ न हम कि एबे आसी पाଳରେ पहुँची गलु एपटे सबू काकुड़ी गचर फूल कषि आसीगला सेपटे बोईती कखारू फूल हैनी एपटे शाग मझे सब सांग मैंने गोटा धान चाष होता धान गछ पूरा भर्ती होगला पानी पाईगला धान गछ पूरा भर्ती होगला एपटे आम गाड़ी अच्छी धुआ हाँपाई आउ किसी समय गले पप आसो गाड़ी धुआ हम एपटे सेपटे दीटा काकुड़ी मंजी पोता ही जाइला शाग पाखरे ताधरे भी फूल आसीगला से कोड़ा कोड़ी हैनी
ତା ଦେହରେ ବି ଫୁଲ ଆସିଯାଇଛି। ଶାଗ ମଧ୍ୟ ଖିଆ ଚାଲିଛି। କୋଶଳା, ପାଳଙ୍ଗ, ଧଣିଆ, ତା ଦେହରେ ସବୁ ଧାନ ଗଛ ହେଇଗଲାଣି। ଏବେ ଚାଲିଲୁ ବାବୁନୁ ଟ୍ୟୁସନରୁ ଆସୁଥିବ ତାକୁ ଆଣିବା ପାଇଁ। ବାବୁନର ଟ୍ୟୁସନ ଛୁଟି ଟାଇମ୍ ବି ହେଇଗଲାଣି। ଏପଟେ ବାବୁନ ଚାଲି ଚାଲି ଆସୁଛି, ତାକୁ ନେଇକି ଯିବା। ବାବୁନର ଟ୍ୟୁସନ ବି ଛୁଟି ହେଇଗଲାଣି, ଟାଇମ୍ ହେଇଯାଇଛି। ବାବୁନ ଚାଲି ଚାଲିକା ଚାଲିଛି। ଏବେ ବାବୁନକୁ ନେଇ ଘରକୁ ଯିବା। ବାବୁନ କେତେବେଳେ ଛୁଟି ହେଲାଣି? ଏବେ ଛୁଟି ହେଲା। ଆଜି ଚୁଟିଟା କାଟିଦବା। ଏବେ ବାବୁନ ଘରକୁ ଆସିଗଲା। ଏପଟେ ଆମର ଛୁଆଙ୍କର ତରକାରୀ ପ୍ରସ୍ତୁତ ଚାଲିଛି। କ'ଣ କହୁଛ? ରୋହି ମାଛ ଆଣିବା। ବାବୁନ ଏବେ ସକାଳୁ ସକାଳୁ ବାର ପଡ଼ିଯିବ ମାନେ ତାର ସବୁବେଳେ ସକାଳୁ ଚିନ୍ତା ଆଇଁଷ ଟିକେ କେମିତି ହେବ ଖାଇବା। ବାବୁନ ତୁ ଭାରି ଆଇଁଷ ହେଇଗଲୁଣି। ମାନବା ଆଇଁଷ କରିଦେଇକି ପଳେଇଲା ତତେ, ଆଉ ସିଏ ପଳେଇଲା, ତୁ ରହିଲୁ ଆଉ। ଏବେ ବାହାରିବା ଟିକେ ବଜାର କ'ଣ ଟିକେ ନେଇକି ଆସିବା ଖାଇବା ପାଇଁ। ଏବେ ଚାଲିଲୁ ବଜାର ଟିକେ ମାଛ ପାଇଁ। ଏପଟେ ମଧ୍ୟ ମାଛ ଅଳ୍ପ କିଛି ଅଛି। ଏପଟେ ମାଛ ସରି ଆସିଲାଣି। ଏପଟେ ହାଣ୍ଡିରେ ଜିଅନ୍ତା ମାଛ, ଏପଟେ ପବତା ବି ଅଛି। ମାଛ ନେଇ ଏବେ ଘରକୁ ବାହାରିବା। ଏବେ ଆମ ଟୁଣଟୁଣୁ ଶୋଇଥିଲା, ଉଠିକି ଆସି ଯାଇଛି ଆମ ପାଖକୁ। ଟୁଣୁ ଟୁଣୁ ଟିକେ ହାଲୋ କହିଦିଅ। ଟୁଣୁକୁ ମଧ୍ୟ ଥଣ୍ଡା ଧରି ପକେଇଛି। ଟିକେ ହାଲୋ କହିଦିଅ, ହାଲୋ କହିଦିଅ। ଟୁଣୁ କହିବନି, ଖାଲି ହସିଦବ। ଟୁଣୁ ହେଇ କୁହ ଟିକେ ହାଲୋ। କୁହ ଆମ ଭିଡ଼ିଓକୁ ଟିକେ ଲାଇକ୍ କରିଦବ। ଟୁଣୁ ଆଉ ଅଳ୍ପ ଦିନ ଗଲେ ଟୁଣୁ ମଧ୍ୟ କହିଦବ। ଏପଟେ ଆମର ରୋହି ମାଛ ଭଜା ଆରମ୍ଭ ହେଇଗଲା। ସ୍ୱାମୀ ଭାଜିବାରେ ଲାଗିଲେ। ପୁରା ପିଓରି ସୋରିଷ ତେଲରେ ଭଜା ଚାଲିଛି ମାଛ। ଏପଟେ ମାଛ ମଧ୍ୟ ହଳଦୀ ଲୁଣ ଗୋଳା ହେଇଯାଇଛି। ସୋରିଷ ତେଲରେ ମାଛ ଭଜାଟା ଟେଷ୍ଟ ଲାଗେ, ଟିକେ ଖାଇବା ପାଇଁ ଭଲ ଲାଗେ। ଭଜା ଚାଲିଛି। ମାଛ ଭଜା ରେଡ଼ି ହେବା ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ଖାଇବାକୁ ମଧ୍ୟ ଆସିଗଲା। ଏପଟେ ଅଛି ରୁଟି, ତରକାରୀ, ମାଛ ଭଜା। ଏବେ ଖାଇ ନେବା। ସ୍ୱାମୀ ମାଛ ଆଳୁ ପଡ଼ିକି ଝୋଳ ହେବ ନା ଫ୍ରାଏ ହେବ? ଝୋଳ କରିଦିଅ ଆଳୁ ପକେଇକି। ଆଳୁ ପକେଇକି ମାଛ ଝୋଳ ହେବ। ଏବେ ଟିକେ ଆମର ଖାଦ୍ୟ ଆସିଯାଇଛି, ଖାଇ ନେବା। ଏବେ ବାହାରି ପଡ଼ିଲୁ ଖାଇ ପିଇ ସାରି ବିଲକୁ। ଟିକେ ବିଲକୁ ଯିବା, ପାଣି ମଧ୍ୟ ଚଲା ହେବ। ଏପଟେ ଉପର ମଟର, ଏଇପଟେ ଅଛି ଗୋଟେ ମଟର ଡିପ୍ ୱେଲ୍, ସେଇଟା ଚଲା ହେବ। ଉପର ଜମି ପଛରେ ଯିଏ ସବୁ ପଛରା ହେଇଥିଲା, ପଛ କାମ, ତାକୁ ସବୁ ପାଣି ଦିଆହେବ। ଏପଟେ ଏ ମଟରରେ ଅଳ୍ପ ଜମି ଚାଷ ହେଇଛି, କିନ୍ତୁ ଆମର ସବୁ ମେନ୍ ଅଧିକ ଜମି ଆମର ସେଇ ଯେଉଁ ଆମ ନାଳ ମଟରରେ ସବୁ ଚାଷ ହେଇଛି। ରିଭର ଲିଫ୍ଟ ଯେଉଁଗୁଡ଼ା, ସେଇଠି ପାଣି ଟିକେ ସମସ୍ୟା ହେଉଛି। ଆଉ ଏପଟେ ଉପର ପାଇଁ କିଛି ସମସ୍ୟା ନାହିଁ, କାହିଁକିନା ଡିପ୍ ୱେଲ୍ ଯେତେବେଳେ ଇଚ୍ଛା ହେବ ଚଲେଇବ। ଡିପ୍ ୱେଲ୍ ବି ସେଇଟା ଭଗବାନଙ୍କ ଭରସା, କାହିଁକିନା ସେଇଟା ବି କେତେବେଳେ ଯଦି ସୁବିଧା ଅସୁବିଧା ହେଇଯିବ, ସେଇଟା ଆଉ ମାନେ ଯଦି ଧସିଯିବ ଆଉ ତାହେଲେ ଚାନ୍ସ ନାହିଁ ଫେର ନୂଆ ଖୋଳା ହେଲା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ। ଆଉ ଏଟା ପାଣି ଆସୁଛି ଆସୁନି ଏମିତିରେ ଆଡ଼ଜଷ୍ଟ ହେଇଯାଉଛି। ଏବେ ଯିବା ମଟର ପାଖକୁ। ଆସିଗଲୁ ଚାଲୁ କରିବା ପାଇଁ। ମଟରଟି ଏଇଠି ଅଛି, ତାର କଣ୍ଟ୍ରୋଲ ରୁମ୍ ଏଇଟା। ଏପଟେ ମଧ୍ୟ ପୁରା କିଆ ବଣ ଭିତରେ ପୁରା। ଏବେ ମଟରଟି ଚାଲୁ କରିବା। ଏପଟେ ଷ୍ଟାର୍ଟରଟି ମଧ୍ୟ ରେଡ଼ି। ମଟରଟି ଏବେ ଚାଲୁ ହେଇଗଲା। ଏବେ ମଟରଟି ଚାଲୁ ହେଇଯାଇଛି। ସେପଟେ ଚାଲନ୍ତୁ ଦେଖଉଛି ଆପଣମାନଙ୍କୁ କେମିତି ପାଣି ଦେଉଛି।
से टे दूर रे टांकी खोला अच्छी से पट आड़े पूरा से दूर रे टांकी रे पानी बाहर पाखक जावा से बाटे दे जावाक पड़ो एपटे धान चाष होती ये सब पछ कम होती छोट छोट होती सेपटे किसी रुआ हो जाइए से बड़ बड़ देखा एपटे पानी एमती टांकी रे दौची पानी एपट को चलला एपटे आम धान किसी एमती हो गलानी आउ पछ अछरा जी सी टिके छोट छोट अच्छी सेपटे अच्छी ये सब आग कम नालर पानी नथिबारु पाइप पूरा खाली पड़ी नहले पानी थिले सबु बेला एठी पानी चलुथुवो कहीं ये गुड़ा ऊपर जमी कंटिन्यू पानी चलैया पड़े एबे मध्य पानी सुखी गलानी फिर अमावास्या जुआर को अपेक्षा अमावास्या जुआर आगुरु आग कालिका पुणा लोक मैंने कहती जागर जुआर आसेनी कपिलास पलाए एथर कौन हम भी ठीक नहीं मझे मझे भी आसेनी तांको कथा भी सत हुए ए वर्ष देखा जाऊ कौन हम आज भिडियो टी जमा भी लंबा करवानी भिडियो टी ये रखीदे पुणी देखा आउ एक नुआ फ्रेश वीडियो रे जय जगन्नाथ लव यू ऑल वीडियो भल लगी लाइक करेंगे शेयर करेंगे सब्सक्राइब करेंगे कमेंट माध्यम टिके मतामत जनइबे।